مقامی ہوٹل میں امیر جماعت اسلامی پاکستان حافظ نعیم الرحمان تقریب سے خطاب کر رہے ہیں۔ اور ہر بڑے شہر میں یہ بہت بڑے بڑے ایپٹیٹیوڈ ٹیسٹ اس وقت منعقد ہو رہے ہیں۔ ابھی اسلام آباد میں 2 دن پہلے F9 پارک بھرا ہوا تھا نوجوانوں سے۔ اس سے پہلے آپ نے مالاکنڈ میں دیکھا بہت بڑے پیمانے پر نوجوان آئے، ملتان، فیصل آباد، سرگودھا اور اسی طرح کوئٹہ۔ اب کل مجھے پنڈی جانا ہے اور وہاں 45,000 رجسٹریشن ہیں، اور وہاں منتظمین کو سمجھ میں نہیں آ رہا کہ کیسے ہم اتنی بڑی تعداد میں اگر یہ نوجوان آئیں گے تو ان کا ٹیسٹ لیں گے، اور انشاءاللہ کر لیں گے۔ الخدمت کے پاس والنٹیئرز کی ایک بہت بڑی ٹیم ہے جس کی بنیاد پر وہ یہ کام الحمدللہ کر رہے ہوتے ہیں۔ تو یہ ایک فیز ہے کہ جس میں ایک امید نظر آ رہی ہے لوگوں کو، خاص طور پر نوجوانوں کو۔ پاکستان میں بہت پوٹینشیل ہے۔ میں نے ابھی چند اسٹال وزٹ کیے ہیں تو مجھے یہ سمجھ میں آیا، اور ٹیچرز بھی اتفاق سے کچھ یہاں موجود ہیں جنہوں نے ان بچوں کو پڑھایا ہے، اور وہ ٹیچرز اتنے خوش ہیں اپنے بچوں کے، اپنے ان جو ہے وہ طالب علمات کی پرفارمنس سے، کہ ہم تھوڑا پڑھاتے ہیں اور یہ زیادہ سیکھتے ہیں، اور یہی ہے پاکستان کا پوٹینشیل۔ اس پوٹینشیل کے ہوتے ہوئے ہمیں نا امید نہیں ہونا چاہیے، ہمیں ہمیشہ امید کے چراغ جلانے چاہیے، آگے بڑھانے چاہیے، اور انشاءاللہ یہ روشنی ہوگی اور پاکستان آگے بڑھے گا۔ یہ بہت انفارچونیٹ ہے کہ پاکستان میں ایجوکیشن پر وہ توجہ نہیں دی جاتی جو اس شعبے کا حق ہے۔ ہمیں بڑی پریشانی ہوتی ہے جب ہم دیکھتے ہیں کہ 5 سال سے 16 سال تک کے جو عمر کے بچے ہیں، ہمارا آئین یہ کہتا ہے، کانسٹیٹیوشن میں یہ لکھا ہوا ہے آرٹیکل 25A میں، کہ ان کو تعلیم دینا اسٹیٹ کی ذمہ داری ہے، اور فری ایجوکیشن دینا اسٹیٹ کی ذمہ داری ہے۔ ظاہر ہے فری ایجوکیشن دیں اور کوالٹی نہ ہو تو پھر کمپیٹ کیسے کریں گے؟ لیکن 2,62,00,000 بچے آج سے 2 سال پہلے کی رپورٹ میں آؤٹ آف اسکول ہیں، 5 سے 16 سال کے۔ آپ سوچیں صوبائی دارالحکومت سمیت پنجاب بھر میں بدلتے موسم کے باعث سموگ کی شدت میں غیر معمولی اضافہ ہونے لگا ہے۔ بھارتی علاقوں سے آنے والی آلودگی سے سموگ کی صورتحال دن بدن خراب ہونے لگی ہے۔ فضائی آلودگی کے اعتبار سے لاہور کا پاکستان بھر میں دوسرا نمبر ہے۔ مجموعی AQI 360 ریکارڈ کیا گیا ہے۔ مزید جان لیتے ہیں محمد یاسین سے۔ جی یاسین بتائیے۔ جی، صوبائی دارالحکومت لاہور سمیت پنجاب بھر میں سموگ نے اپنے پنجے مزید مضبوطی سے گاڑنے شروع کر دیے ہیں، اور بھارتی علاقوں سے آنے والی گرد آلود ہوائیں جو ہیں وہ پاکستانی علاقوں میں سموگ کی شدت میں غیر معمولی اضافہ کر رہی ہیں، اور فضائی آلودگی کے اعتبار سے دنیا بھر میں اس وقت لاہور کا پہلا نمبر جبکہ پاکستان میں دوسرا نمبر ہے، اور لاہور کا جو مجموعی ایئر کوالٹی انڈیکس ہے وہ 360 ہے جو بہت زیادہ ہے، اور جبکہ جو لاہور کے دیگر علاقوں کی بات کی جائے تو علامہ اقبال ٹاؤن میں سب سے زیادہ ایئر کوالٹی انڈیکس 633 ہے، جبکہ لاہور یونیورسٹی کے قرب و جوار میں 543 اور لاہور بوربیدیاں روڈ پر 528 ریکارڈ کیا گیا ہے۔ اس طرح واضح رہے کہ جو سموک ہے، 2 الفاظ سموک اور فوگ کا مجموعہ ہے، یعنی دھوئیں اور دھند سے کہ جو ملاپ ہے اس کو فوگ کہا جاتا ہے۔ اور اسی طرح یہاں یہ بتاتا چلوں جو انسانی صحت کے لیے جو موزوں ترین ایئر کوالٹی انڈیکس ہے وہ 0 سے 50 تک ہونا چاہیے، جبکہ اس وقت جو لاہور کا ایئر کوالٹی انڈیکس 360 ہے، بہت زیادہ ہے اور مضر صحت ہے۔ اسی وجہ سے جو ماہرین طب ہیں وہ شہریوں کو گھروں سے باہر نکلتے وقت ماسک کے استعمال کی ہدایت کر رہے ہیں، اور محکمہ موسمیات کے مطابق آئندہ 1 ہفتے تک بارش ہونے کا کوئی امکان بھی نہیں ہے، اور یہ جو خشک موسم ہے جس کی وجہ سے سموگ کی شدت میں غیر معمولی اضافہ ہو رہا ہے، اور لاہور کا ایئر کوالٹی انڈیکس بہت حد تک خراب ہوتا جا رہا ہے، اور مقامی سطح پر جو ہے وہ گاڑیوں اور صنعتوں کے دھوئیں کے علاوہ جو تعمیراتی دھول ہے وہ بھی فضائی معیار کو خراب کر رہی ہیں۔ اس کے علاوہ صبح آفس ٹائم اور تعلیمی اداروں میں جب چھٹی ہوتی ہے اور شام کو جب سردی کی شدت میں اضافہ ہوتا ہے اس وقت بھی آلودگی میں نمایاں اضافہ ہوتا ہے۔ دوسری طرف پنجاب حکومت نے سموگ کے خلاف وسیع اقدامات بھی کیے ہیں، جس میں جو روزانہ کی بنیاد پر پانی کا چھڑکاؤ کیا جا رہا ہے، اور جن علاقوں میں سموگ زیادہ ہے وہاں اینٹی سموگ گن کا استعمال کیا جا رہا ہے۔ اس کے علاوہ بھٹوں، ٹرانسپورٹ اور انڈسٹری کی بھی باقاعدگی سے مانیٹرنگ کی جا رہی ہے۔ ماہرین کے مطابق اس سال جو فصلوں کی باقیات ہے وہ گزشتہ سال کی نسبت جو ہے وہ 65% کم
चलाई गई हैं, और इसके अलावा जो एयर क्वालिटी इंडेक्स जो गुज़श्ता साल 900 तक पहुंच जाता था, इस वक्त तक इस साल वो 400 तक महदूद होकर रह गया है। और लाहौर में जो आज कम से कम दर्जा हरारत है वो 19 और ज़्यादा से ज़्यादा जो है वो 30 डिग्री सेंटीग्रेड रिकॉर्ड किया गया है। और हवा में जो नमी का तनासब 65%, और वहाँ की रफ्तार जो है वो 3 किलोमीटर फ़ी घंटा, और जो हद निगाह है वो 2 किलोमीटर तक है। ठीक है, आपका बहुत शुक्रिया यासीन। जोहर टाउन के इलाका शादी हुई गुज़श्ता 3 माह से बदहाली का शिकार है। तामीरात के नाम पर की गई खुदाई मुकम्मल ना हो सके। सीवरेज सिस्टम के लिए इस्तेमाल किया गया मटीरियल तामीर मुकम्मल होने से पहले ही ख़राब हो गया है। रिहायशियों का कहने कि सड़क तामीर ना होने से धूल मिट्टी के बाइस बच्चे और बुजुर्ग बीमार हो रहे हैं। मज़ीद बताएंगे अब्दुर्रहमान। बताइए अब्दुर्रहमान। जी बिल्कुल, इस वक्त मैं लाहौर के इलाके शादी खुई जोहर टाउन में मौजूद हूँ, जहाँ गुज़श्ता 3 माह से तामीरात के नाम पर खोदी गई सड़कें इस वक्त बदहाली का शिकार हैं। सीवरेज का निज़ाम धर्म भरम हो चुका है। मट्टी आलूदगी बहुत ज़्यादा है क्योंकि जो सड़कों की तामीर है वो मुकम्मल नहीं हो सकी, और अहले इलाका के मुताबिक जो मटीरियल इस्तेमाल किया जा रहा है, जो ईंटें लगाई जा रही हैं, उनमें सीमेंट ही नहीं है, और फिर दोबारा ठेकेदार को और इंतज़ामिया को बुलाकर लाया जाता है और फिर उसको ठीक करवाया जाता है, लेकिन अभी तक सड़कें तामीर नहीं हैं। रिहायशी हमारे साथ मौजूद हैं, हम इनसे बात करते हैं। बताइएगा जी, कब से ये सड़क खोदी गई है और कौन कौन से मसाइल हैं आपको इस इलाके में? तकरीबन अर्सा 3 माह से ये सड़क जो ना उन्होंने उखाड़ी थी। शुरू में भी ऐसा ही काम हुआ है कि 1-2 दिन काम करते थे, 3-4 दिन गायब हो जाते थे। बस वो आस्ता वो काम शुरू किया उन्होंने, रूटीन से काम नहीं हो सका, जिसकी वजह से ना वो स्मोक बहुत ज़्यादा है, और गर्दोगबार यहाँ पर इतनी है कि बस हम बुज़ुर्ग भी और बच्चे भी सारे बीमार पड़े हुए हैं, और रास्ते में जगह जगह पर मिट्टी के ढेर लगे हुए हैं, और जगह जगह पर वो रोड़े बिखरे पड़े हुए हैं। अच्छा, ये बताइएगा कि इस इलाके में एक ही मस्जिद है, मस्जिद तक जो है रसाई है वो आपकी आसानी के साथ है, मुश्किलात हैं कि नहीं? जी, ये काफ़ी अरसे से काम यहाँ पेंडिंग किया हुआ है, तो उनको चाहिए कि जल्दी काम किया जाए ताकि हमारी मुश्किलात में आसानी हो। मस्जिद में जाते हैं, कीचड़ बाद दफ़ा जब बारिश आती है या गली में पानी आ जाता है तो वो कपड़े भी ख़राब होते हैं, और इससे बाकी गर्दो गुबार उठता है, तो इससे काफ़ी मुश्किलात है। आला हुकाम से हमारी अपील है कि काम जल्द से जल्द निपटाया जाए बस। जी बिल्कुल, आला हुकाम से अपील की जा रही है कि जल्द अज जल्द इस तामीराती काम को मुकम्मल किया जाए ताकि जो रिहायशी हैं यहाँ ज़हनी अज़ियत में मुब्तला हैं, मस्जिद तक उनकी रसाई मुमकिन नहीं हो रही आसानी के साथ। इलाके में जब ख़वातीन गुजरती हैं तो बाज़ औक़ात वो जो बने गड्ढे हैं उनमें गिर जाती हैं या फिसल जाती हैं। लिहाजा इंतज़ामिया से अपील की जा रही है जल्द अज जल्द इस काम को मुकम्मल किया जाए। ठीक है, आपका बहुत शुक्रिया अब्दुर्रहमान। सूबाई वज़ीर सनअत चौधरी शाफी हुसैन का कहना है कि इंडस्ट्रियल स्टेट में महंगे करके बेचने के लिए रखे गए प्लाटों के अलॉटमेंट कैंसिल कर दी गई है, जबकि लाहौर चैम्बर फ़हीमुर रहमान सहगल कहते हैं कि इंट्रा स्टेट को सिंगल डिजिट पर लाने की भी अशद ज़रूरत है। सूबाई वज़ीर सनअत चौधरी शाफी हुसैन की लाहौर चैम्बर आमद सदर फ़हीमुर रहमान सहगल से मुलाकात। बिजनेस कम्युनिटी के नुमाइंदों ने सनअतों के मसाइल बताए, सूबाई वज़ीर की मसाइल हल करवाने की यकीन दहानी। चौधरी शाफी हुसैन ने कहा, इंडस्ट्रियल स्टेट में महंगे करके बेचने के लिए रखे गए प्लाटों की अलॉटमेंट कैंसिल कर दी। स्टेट में 6 माह के अंदर तामीरात शुरू करना और 2 साल में सनअत चलाना लाजमी होगा। शेखुपुरा कायदे-ए-आज़म इंडस्ट्रियल स्टेट में भी तेजी से काम जारी है। प्लॉट रख के बैठ जाते थे 5-5 साल के लिए, 4 साल के लिए, वो हमने तकरीबन 80-90% वो प्लॉट कैंसिल कर दिए हैं कि जिन्होंने सिर्फ वो हमारे SEZs के प्लॉट लेके रखे हुए थे सिर्फ आगे एक सेल करने के लिए। तो अब हमने बड़ी एक स्ट्रिक्ट पॉलिसी बना ली है कि 6 महीने के अंदर जो है वो बिल्डिंग शुरू की जाए, 2 साल के अंदर जो है उसका प्रोडक्शन में आना फैक्ट्री का बड़ा ज़रूरी है, और जो 2 साल के अंदर प्लॉट लेने के बाद प्रोडक्शन में ना आया तो हम उसका प्लॉट जो है परमानेंटली कैंसिल कर देंगे। सदर लाहौर चैम्बर फ़हीमुर रहमान सहगल ने सूबाई वज़ीर से कहा, पावर सेक्टर का टैरिफ और इंटरेस्ट रेट बहुत ज्यादा है, इंटरेस्ट रेट को सिंगल डिजिट पर लाने की अशद ज़रूरत है। SMS के लिए कर्जों के तनासुब को कम से कम 15% तक लाया जाए। पंजाब आबादी के लिहाज से और पाकिस्तान की GDP के लिहाज से एक बड़ा सूबा है, 55% शेयर है पाकिस्तान की GDP का। इस हवाले से बड़ा एक अहम यानी सूबा है, क्योंकि इसकी कॉस्ट ऑफ डूइंग बिज़नेस का जो असरात हैं वो पूरे मुल्क पे आते हैं। तो इस हवाले से सर हमारा एक बड़ा स्टांस है कि जब तक हमारी इंडस्ट्री वाइबल नहीं होगी,
जब तक हमारी कॉस्ट ऑफ डूइंग बिजनेस ठीक नहीं होगी, जिसके दो बड़े एलिमेंट हैं। हम हर फोरम पे बहुत ज़ोर दे के ये बात करते हैं कि एक तो हमारा जो पावर सेक्टर का टैरिफ है वो ज़्यादा है, रीजनल कंट्रीज़ में भी ज़्यादा है, जिसकी वजह से ना हम एक्सपोर्ट कर पा रहे हैं, ना लोकलाइजेशन की तरफ जा पा रहे हैं, और दूसरा जो हमारा रेट ऑफ इंटरेस्ट है वो भी ज़्यादा है। मुलाकात में तनवीर अहमद, खुरम लोधी, मियां निसार, अली हसान अस्कर, चेयरमैन पैटमिक मेजर, रिटायर्ड जावेद और बिजनेस कम्युनिटी के नुमाइंदों की बड़ी तादाद में मौजूद थी।